थारी चाची बुढ़ापे में इतनी डिसळ री है, रोज तो वा मार्केट में जा, रोज शॉपिंग करे अर रोज जे बाहर खाणा पीणा। क्यों, मन्ने क्यों ना जाण देते फिर? सुणा कोनी के? के हो रहा है? मैं तो पेशाब करण गई थी, कमरे में तो है ना, फुर फुर की आवाज आण लाग रही सै। अरे किसके कमरे में तै आवै सै, आसी बात करे, मेरी नींद और खराब कर दी, मुश्किल तै तो आँख लागी थी। कौन सै रै? गया, डोल पर कूद गया। हाँ, ये बता, के कहती तू मन्ने? नू कहूँ थी। हाँ। तम तो रोटी खाओ सो और सारा दिन ताश बजा के और सांझ ने फेर रोटी खा के सो जाओ, तमने कोई चिंता है कोनी। क्यां की चिंता कोनी, सब क्यां की मौज हो रही भगवान की दया से। इब क्यां की चिंता करांगे? मौज तो सब क्यां की सै, जिद्दे तो कहूँ सूं, इब कुलदीप भी नौकरी लाग गया, कोई ढंग का बाळक देख ले, हैं? अर एक नू कर ले यो, एक हक और बणा ले, दोनों भाइयां का हो जाएगा। अरे पहले कुलदीप ने ब्याह ले, हाँ, कोई बात ना, भतेरी छाया पड़ी है। एक बात बताऊं? हाँ। तू के सोचे मन्ने चिंता कोनी? अरे कोई बाळक ढंग का देखांगे जो म्हारे बाळक के लिए चालता सुथरा लागे। सुण गी मेरी बात? नू तो 50 रिश्ते आ लिए, लेकिन सुबह बतावै था मन्ने परसों। हाँ। बोला, भाई मेरे साळे की छोरी है। हाँ। मेरा साळा तो रह्या गुजर, माँ माँ सै। वो सब क्यां की मौज सै, अच्छी पढ़ रही है। उन्ने फोटो दिखाया फोन में। मन्ने तो छोरी इसी पसंद आई, मैंने ला भाई, मैं जांदी आज यह बात करूंगा घर में। वो तन्ने मेरी कह दी भाई ब्याह की। सांवळे रंग की नहीं होणी चाहिए स्याणा, अर एक हाइट में छोटी नहीं होणी चाहिए। इसी हो मेरे अपणे छोरे के बराबर चालदी सुणी लागे। अब तू के सोचे है? मन्ने चिंता कोनी। इन दोनों की जोड़ी मिलाण खातर इतने डट रहा था मैं। और बाळक एक नंबर का है। जब वा फोटो में इतनी सुथरी दिखे थी, तो आगे पाछे तो बहुत सुथरी दिखेगी। आजकल स्याणा फोटुआं में धोळी भी दिखा दे हैं। अब फोटुआं में काळी भी दिखा दे हैं। अब सुण मेरी बात, रंग रूप दोए आए हैं, संस्कारी बाळक हो, खानदानी बाळक हो, अब इन्ने वो देखणा है। रंग तो भगवान का भी सांवळा था। हाँ। या कोई बात नहीं होंदी, रंग रूप पे कोनी जाणा, गुणां पे जाणा सै। हमने पड़ताल करके नू करणी है, भाई बाळक इसा हो जो हमारा घर में सुथरा लागे और घर बसा देता हूँ फिर। अर एक पैर टिके ना, सपट पैर टिके ना, वो अच्छा ना होंदा, यो भी देखियो। ये तो मेरी माँ की बात घणी बतावड़ी सै, मेरे आज ताईं याद सै। तेरे बारे में भी वा नू ए कहती, बोली कदे सीधे पैर की देख ले, कितनी जगह रही। हाँ, तो देख के लाई थी तन्ने वहाँ। और वा बात तन्ने पल्ले के ला रखी सै। ला रखी, माँ मन्ने सारी बार बता दे सै। ठीक सै, कोई दिक्कत ना है, माँ बैठी है ना। हाँ। इतना तो चूल्हा चौका एक ही रहेगा अपणा। ठीक सै। हाँ, और जब ब्याह जाए पाछे, भाई बाळकां की मर्जी है, इकट्ठे रहेंगे तो ठीक सै, ना इकट्ठे रहेंगे तो इनकी मर्जी सै। हमने तो बुढ़ापे में दो रोटी चाहिए। ना, माँ अच्छी सै, और क्यों जा, म्हारी माँ अच्छी सै तो हमने नू है, क्यां की चिंता कोनी, चूल्हे की, चाकी की, आण की, जाण की, क्यां सामान की चिंता कोनी। सारा ढक्या धरा है ने, माँ संभाल रही है। माँ संभाल। मन्ने तो कोई चिंता कोनी, भाई पीसे भेजे है ने, और जो मैं कमाऊँ हूँ, अर कुलदीप के आण लागे, जब तक माँ है ना, इसके हाथ में चाबी रहेगी। सारे गुदड़े के नीचे रखेगी। किते रखो तो अगली की मर्जी सै। और? मैं तो कई बार कह रूँ, माँ कोई ठा ले जा तन्ने गुदड़ा समेत, वहाँ ठा ले जा। और मैं एक दिन भीतर बड़ी, नू गिणन लाग रही। के गिणे सामान रे? तन्ने देख ली बेटी, ये रपिये सैं, ये गिण के धरूं, कदे कोई छेड़ दे, मैं कोई ना छेड़े। ना, ठीक सै, कोई बात कोनी, भगवान म्हारी माँ ने बणाई राखे, इसकी उम्र लंबी हो बस। और? हमने और कुछ कोनी चाहिए। घर का थोड़ी बहुत टूम बणवा लें कि मेरे धोरे सै, मन्ने के चोरां ढूंढ करूंगी आड़े। अरे क्यों रे, माँ घणा जोड़ रही, चिंता ना करे तू। ठीक सै। तेरे लाल जिन्ना डगाओ हुआ। हाँ, ठीक सै तो। मन्ने बेरा सै उसका, हैं? आज मैं तो पाऊंगे उसके पीछे, दो रोटी फालतू खाऊंगी, आज मेरी चिंता खत्म होगी। बस दो के ते चार खा लिए। ना, ठीक सै। हाँ, ठीक सै, एक बार चाय का बनवा ले। ले, बनवा। हेलो, हाँ, ठीक सो? मैं तो ठीक सूं, तम अपनी बता दे। ठीक सै, तो कितने दिन हो गए तन्ने फोन करे है? आज मन्ने कर लिया तो कर लिया है। इतनी बिजी भी कोनी, अक इतना बिजी हो। पहले तो बड़े फोन करया करदे आप। अरे सारी सुन राखी है, इब मेरी बात सुन ले। आप एक तो वा फिल्म लाग रही सै, वा फिल्म देख के आवांगे। अर एक सूट कोन रह रे मेरे धोरे, सूट दिवा दो मन्ने। हाँ, बहनी आ जा तो। आप मिलण आ जांगी, वो मेरी सरदर्दी सै, उसकी चिंता ना कर। किम्मे कोनी का मेरे घर के, कह दूंगी मैं, बाजार का नाम लेके आ जांगी। ना तो आजकल मेरे थोड़े सिर में दर्द रह, दवाई का बहाना आ जांगी मैं। ठीक सै ना? आण तै पहले है ना एक बार बस मैसेज छोड़ दिए बोल के, मैं आपे देख लूँगी। ठीक सै। आए। हाँ माँ। ज्ञान, किसका फोन सै बेटी? थारे बेटे का आ रहा है। अच्छा। हाँ। दे, मेरी भी करवाओगी के दो बात? करोगे के थारी माँ तै बात? शाम नै करोगे? ठीक सै तो फिर, अच्छा। न्यू कह, शाम नै करूँगा माँ। और ठीक ठाक तो सै ना? हाँ, जमा राजी खुशी, पूछै था तमने भी। अक माँ ठीक सै के? बोली, माँ ठीक सै कती। बेटी, देख, बात बूत करती रहा कर, छोरे का उड़ै जी लाग ग्या रह, हैं? और रही बात, देखे, उसनै न्यू कह दे, रपिये रपिया तै किमे ना हो, ये रपिये रपिये भेजण लाग रह्या, माँ का मिलण नै भी जी करै सै। कहवै था इब, कितने रपिये गेरूं? मैं कहूँ थी, मैं सूट कोनी रह रे। बोला, ठीक सै, माळ खाते में गेर दूँ, माँ नै कह दिया। ए बेटी, सूट साट तो मैं दुआ दूंगी, कोई कमी छोड़ूं ना, मैं रपिये दे दूंगी, तू ले आइए जाके, मेरी पसंद के तम पहरो भी कोनी। मैं एक बात पूछूं थी, सूट तो तम दिवा ल्याओ, थारी पसंद के भी पहर ल्यूंगी, लेकिन मेरे सिर में दर्द रहना है, मैं ब्याणी दवाई ल्याऊंगी। बेटी, सिर में दर्द होया करै सै, चश्मा की कमी हो जाया करै, नजर कम हो जाया करै, तू डॉक्टर कै चली जाइए और पीसे मैं दे दूंगी तन्नै। माँ, पीसे तो सैं भी, और मैं भाई नै बुला लूंगी घर तै। ठीक। फोन कर दूंगी। ठीक सै, चली जाइए और रोटी पाणी खा लिए। और देखिए, ठीक सै। वो न्हाण घर में मेरे लत्ते पड़े सैं, वो धो दे। धो दूंगी माँ। ठीक सै। अपणा टेम पर काम कर लिया करो, दौर जिठाणी लाग गी, तम इब अड़कस करण लाग गी। ए माँ, मैं काम तो घणा ही करूँ सूं। आप मंदिर में चले जाओ, सारा पाछै तो मैं ही करूँ सूं। हाँ बेटी, काम तो दोनों ए रळ मिल के करो सो। बड़ा सीळा काळजा रह सै ना, इतने बड़े बड़े बाळक होया पाछै कौण साझ में रह सै। माँ, यो भी आपकी मेहरबानी सै, जो किसी चीज में भी दो बात कोनी करो आप। ठीक सै माँ, मैं थारे लत्ते धो द्यूँ सूं और फिर चली जांगी दवाई लेण, हैं? ठीक सै। ठीक सै माँ। हे भगवान, मैं तन्नै कहूँ सूं परमात्मा, इनके बाळक और सुथरे ढाळ ब्याही जा, वो तो सोना की सीढ़ी चली जाएंगी। मैं नहा धो भी ली, पूजा पाठ भी कर ली, नीचे साफ सफाई भी कराई, पर इब तक कोनी उठा गया है। उठो भी कोनी के? हे भगवान, सुणता कोन्या? के बात? सांझ नै उठोगे? के टाइम हो गया? थम तो न्यू कर रहे हो जो करीब सवेरे सोए हो। पूरी रात की तो जागरण में थे, रात नै सो गए थे आराम तै, सवेरे तो आदमी टेम तै उठ ले। तो के हो गया ये? ब्याह पाछै भी चैन तै कोनी सोण देगे। टाइम देखियो एक बार, 10:30 बज रहे हैं। हाँ? मैं तो न्यू कही थी, मन्नै 6 बजे ठा दिए, 10:30 बज रहे हैं। 10:30 बजे तो कुंभकर्ण जी बहुत मुश्किल तै उठे हैं, 6 बजे के उरै ढोल नगाड़े बजाती फिर मैं। ज्यादा लेट करवा दिया तो। खड़े हो, चलो नहाओ। नहाऊं खड़े, छुट्टी करनी पड़ेगी ये तो। क्यों? 10:30 बज गए, 10 बजे तो ऑफिस पहुंचना हो। कोई ना, फिर हाफ डे हो जाएगा। बढ़िया बेटे। नहा लो जल्दी से। रोटी राटी बना ली? सब किमे तैयार है, चा बना के लाऊं पहले? चा तो कोना पीऊं। जाओ तो। अलार्म भरया, तन्नै बंद कर दिया। अलार्म बेचारी बाज बाज के पागल होगी। अरे, इतना हाँ। और बैन हो चुकी थारे फोन से, आज के बाद अलार्म लागै ए कोनी। ओहो, सारे सूख गए भाई, पानी गेरना पड़ेगा, ले आऊं बाल्टी। के कर रहा है मोटा? के बात रै? ये बात की मन्नै नींद नहीं पूरी हो रही साली। ड्यूटी पर ना जावे? ड्यूटी पर 10:30 तो बज गए यार, के जाऊं, के ना जाऊं। कै दिन हो गए तन्नै ढंग से ड्यूटी पर जाए? जाऊं हूँ डेली, बकवास करा, आज लेट हो गया। हाँ, डेली जावे है। जब तै ब्याह होया है ना, जब तै विचार बदल रहे हैं तेरे। टिक के काम कर ले ना, काट दे, देर कोनी लगाऊंगे। तैं करा ड्यूटी और को करा है, बकवास करा। अरे कस्सा हो रहा है, आज जी ना करता जाण नै। जी कद करे है तेरा? तले भाभी ने बोली, आधा दिन लगाया। और घर भी देख के राजी कोनी, लुगाई भी, इसा काम हो रहा है। तो वो तो सही कहे है कि मत पैसे आओगे घर में। तू तो सारा दिन परड़ू मारेगा। 1-1:30 बजे भी सुत्या उठा हो, उसने धक्के तै ठाया होगा इब्बी भी। 10 बजे उठा हूँ, 1-1:30 बजे, 1:30-1:30 बजे भी का। मैं 1-1:30 बजे सुत्या उठा, उसने धक्के तै ठाया होगा इब्बी। हाँ, 1 बजे उठूँ और सही है। ठीक है, और फिर हांडण चला जाओ नून नून, दो तीन बतोड़े मार के न फिर पानी पुनी है टंकी में? ना, खाली हो रही है टंकी तो। नहा लियो तो मैं तो क्यों फिर तब बात पड़ूं भाई, टाइम खराब हो। ना बात पड़ूं। मैं भी देख लिया अपने किते, नौकरी ना करी, अगर न्यू पेट ना बताया जाएगा। मैं भी ब्याह पाछै देखूंगा, मेरे के गुगन रो है। मैं तो ब्याह तो पहला लाग रहा हूँ। तो मेरे के गूगन रो है? गूगन नहीं, तेरा पेट हिसाब तो हो रहा, तेरा ब्याह भी ना हो साला का, नौकरी नहीं लग गया तो। तू तो बड्डा है घर में, तो सारी देखभाल तन्ने करनी पड़े है। तो तन्ने कौन कमाना? तो मैं तो बालक होए पाछे कमाऊंगा। अरे तेरा बालक तो जब होंगे काका, जब ब्याह हुआ। तू तो इब्बे तो बड़े बड़े सपने लेने लग रहा है। बालक हुआ पाछे नौकरी लगूंगा, नौकरी ना लगे तो ब्याह भी ना होगा, तो सपने ले रहा हो। ब्याह तो मेरा आपे हो जाएगा, वो तेरी साली रही रे। साली, हाँ, पहले देख के तो नानू लियो कड़ा तो लिया है जरा। घर आली बनने ने तैयार हो रही है, कदे न्यू सोच रहा हूँ। ओ तेरे मजे ले है। कदे सिंगर जाना है, जिक्र भी है, बेइज्जती हो जाएगी। अरे ठीक सै जा, मन्ने करवाना भी कोन्या। ठीक सै तो खेता कान जाए यार, कई दिन जा रहा हूँ मैं खेता कान, ड्यूटी पो ले, कदे गाल में लिकड़ जा। तू चला जिए। हाँ। मेरा है ना क्या में लागी रह सै दोनों के दोनों, अलझ पलझ रही जा सै काम में। बूढ़ी होगी न भी काम का हेर फेर नहीं आ सै। बीरमती है, ए बीरमती। हाँ माँ। के करण लाग रही सै? ए माँ, बस रसोई में वो चून सा खिंड रहा था ना, वो उसके कटोरी में घालूं थी। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। हाँ। वो घी ता दिया के? घी कर दिया माँ, वो थोड़ा सा गरम ज्यादा हो रहा, हम पानी गेर दिया और फ्रिज में टेक दिया। फिर वो कत्तल सी बन जाएंगी ना। हाँ, ठीक करया। हाँ। इब तो बेबे घी सुथरा कोनी आंदा, पहले तो सुथरा घी आ जाया करता। माँ, बेरा है आपने, ये गेरा है दूसरी खल, बिंदोले दिखाओ कोनी, बिंदोलिया की मलाई बनया कर दी। आए माँ, ये सारी बात छोड़, या देखो ना, जिद्दे रात ने भी फोन पर लागी रह सै। सही कहे बेबे, मन्ने भी रात ने पेशाब करण उठी, 2 एक 2:30 बजे का टेम होगा किते। आए माँ, यू के टेम सै कोई? बेबे, मन्ने तो आज तीसरे दिन ब्याणी जा सै ना, किमे ठीक सा ना लागदा। हैं, के काम सै इसने ब्याणी? या मन्ने न्यू कह दे सै, मेरा भाई आव सै, मेरा सिर में दर्द सै, फलाना सै, धिकड़ा सै। अर उम्र भी देख ले, रिश्तेदार के कहेंगे, कोई सुनेगा, देखेगा तो, हैं? ए माँ, नए नए सूट, हर तो बाजू कट के रे, उरत नूर नू, राम जाणे कित सी मावस। बेबे, शर्म आला तो जाणे शर्म तै डरया, अर गुंडा जाणे मेरे तै डरया। घणी ए समझा ली, अर इब तो दिन भर या किमे घणी ए बदलदी जा सै। आए माँ, पड़ोस में भी सै, घणे ही फौजण सै, घर तै बाहर कोनी लिकड़े। अर या तो बाहर के चल गया चाचा जी, पाछा बस आधे घाल दी। एक तो बात मेरे या समझ में ना आंदी बेबे, या न्यू कह सै मेरा सिर दुखे सै। आए सारी रात या सोवे ना गी, फोन में ही लागी रहेगी, तो सिर तो इसका दुखेगा, इसका न्यू शर्म कोनी, गाभरू बालक हो रही इसने। ए माँ, माड़ा जंगलो सारा थी, सुना लारी फोन पर लाग रही पटर पटर। बेरा के कहो, सुना ही कोनी। हाँ, तन्ने क्या न सुणन देगी या? मन्ने इसका किमे चाल चलन ठीक सा ना लागदा। कदे या काले पोत दे ना इस बुढ़ापा में, मेरा तो धूल में रल जागा। देख, इब ताईं इतने साल हो गए, के सुथरा घर चाल रहा था, कुणबा परिवार सारा बांध के राखना अर सुथरा ढाल। इब मैं तो जा कड़े, मन्ने तो काल भी न्यू कही थी, मेरे सिर में इतना दर्द हो रहा सै बहुत घणा, अर मन्ने ब्याणी जाना सै। और माँ, और न्यू कोई बांस आओ सै मन्ने तो, पर ऐसी हो लियो तम, न्यू कोई गया हमने। आप ना आओ कोनी आप तब तक। हाँ, आराम ने न्यू कहो है। कोई बात नहीं बेबे, इतनी लिकड़ गी इतनी और सही। अर इब तो न्यू सै, छोरा ब्याह दिया, उत्ते की बहू आएगी। थारी राजी माजी रहे तो ठीक सै, जे ना राजी माजी रहे तो न्यारे हो जाओ बेबे, और तो के बताऊं। ए माँ, इसने न्यू कह दे, काम कर लेगी। हमने ठेका कोनी ले रख्या इनका। पाइया पाउडर लगाओ सै, पाइया लिपस्टिक और पाइया काला सूरत है, और घाले सै ठावा झोला और ठाया मोबाइल और ब्याणी कानी। यू के मतलब होया माँ? ये मतलब तो के आएगो था, हैं? और वो टिंगर की मती मारी गई। कही थी मन्ने तो, भाई घर ना आ जा, संभाल ले, एक एक साल ढूंढ में कोनी आवे। और या फैशन करके किसने दिखाओ सै? इसका तो बेरा ए कोनी, के दिमाग में चाल रहा सै, के ना चाल रहा सै। तू न्यू काम कर, भड़क ना लिया कर। इब तो इसका छोरा रहा, उसने कह देंगे, भाई संभाल तेरी माँ ने, और तेरे बाबू ने फोन करके बुला ले। और शीशा का आगे खड़ी रहेगी माँ, वा पिलसण सी सै काली काली। अरे इन न्यू करी जा सै। बता, के बेरा बेबे। या तड़का बहू लगाओगी कि या भी लगाओगी, कि जागी या? या लगाओगी, बहू तो टाल भी कर देगी। हैं? इसका काम सही हो, तै ना घणी फिक्र करया कर। और इसका ऊँ ध्यान रख्या कर, वार सवेर उठे सै या के देखे सै, कित जा सै, तेरा भी फर्ज बना सै। आज घर की नहीं इज्जत देखूंगी, रात ने सोऊं ही कोनी। हाँ, घर की इज्जत सै, तड़के किते बाहर पर न्यू हो जाएगी, अक या इसी सै, तो के लोग कहेंगे अर के ना कहेंगे, बुढ़ापा मेरे रुल जाएंगे। माँ, अपनी घर की हवा उड़ेगी, लोग तो मजे लेंगे। सही कह सै। हाँ। जा, थोड़ी चाय बना ले सुथरी सी। दोनों उस आगे ना कहिए, माँ न्यू कह देगी, न्यू कह दी। ना, मैं क्या ना कहूँ थी, आपा ने दिखण लाग रही है मन्ने तो। इसका अपनी तो बात ना संभाल ली। पहरणा, ओढ़णा, खाणा, पीणा, सब किमे अलग ए बदल रह्या सै। बेरा कोनी के चाहो सै या। थारी ए बाट देखण लाग रही थी, गए हो जब के। हैं, के बात बेटा? के बात के? मन्ने भी ले चल्या करो कदे मार्केट। ए मेरी बेटी, चल पड़्या कर, मैं के नाटूं सूं, देख। मैं भी नू सोच्या करूं, जब काकी सूट इतने सुथरे पहरे है, इतनी बढ़िया पसंद है, तो साड़ियां में तो और भी बढ़िया पाओगी। देख, ये ले आई सूं, सूट ले आई सूं। और एक जोड़ी है ना, चूड़ी भी ले आई। साड़ी तो सुथरी है यार। हाँ, देख, चूड़ी भी ले आई। सही, ये तो सारी साड़ियां पे चलेंगी। हाँ, आ जा बेबे। देखियो माँ, किसी सुथरी चूड़ी है। बैठो, आ जाओ। आ जाओ, आ जा बेबे। देखियो, चाहे किसी भी रंग की साड़ी पे पहर लियो, सारे रंग है। मैं कहूँ थी काकी ने, काकी मन्ने भी ले चल्या करो बाजार में एक आधी बार। हाँ। वो है, काकी की पसंद बढ़िया है, मन्ने घणा टेम लाग जाया करे। ठीक है, मेरा बेटा। कितने की दी है? ए बेटे, घणी महंगी कोनी ल्याई, सस्ती सूं मैं। ये होगी 750 रुपये तो ये साड़ी सै। बताओ। हाँ, और 100 रुपये डिब्बी चूड़ियां की सै। अर या सिंदूर उसका गैल उन्हें फ्री दे दी। और देख ले बेबे, के बात? ठीक सै। ना किमे कोनी है, लो, ठीक सै। हाँ, ठीक क्यों माँ, घणी सुंदर है, देखियो, घर में पहनने पसंद तो। तू ले ले प्रिया। ना, ना काकी, आपां फेर चल पड़ांगे, या तो थाम ए पहर ल्यो। ठीक सै। तन्ने पसंद आओ, रंग मंगा दी। हाँ। मैं गैल ए चली जाऊंगी। और के, ले जाएंगे बेबे गैल। बालक सै, के हो गया, दिवा ल्याऊंगी, इसके पसंद के सूट लेवेगी, साड़ी लेवेगी? मैं साड़ी ही लूंगी। साड़ी। चाय बना के धर राखी, तम चाय पी ल्यो पहले। ठीक सै बेटा। ठीक टाइम पै आए हो। ठीक सै। बेटी, इसके गेली जाण की कोई जरूरत कोनी, ठीक है? इसका मुंह भी ना लागे। सामान समट रहा ना, मैं ले आऊंगी। साड़ी चाहिए तो कुलदीप ले आओगा। क्यों माँ, इसी बात क्यों करो हो? अर वो भी काकी गैल तो मैं नू जाऊँ थी, काकी की पसंद बढ़िया है, सुथरी दुआ ल्याओगी। अर वो भी थम तो बाजार में जाते कोनी किते, तो कित जाण पिछाण पाओगी थारी? काकी की तो दुकानां पर भी जाणकारी पाओगी, रुपये भी कम करवा देगी। तन्ने साथ की जरूरत सै ना बेटा, तो कुलदीप गेली चल जाइए, और तन्ने जरूरत हो ना वो सामान लिए, लेकिन इसके गेली नहीं। के दिक्कत होगी माँ, नू तो बताओ। ना, दिक्कत की बात कोनी बेटा, समझ्या कर तू मेरी बात ने। चलो ठीक है। हाँ। जब थमने ना पसंद तो कोन जाऊँ मैं। और कुलदीप ने ना सारी दुकानां का बेरा सै, कहेगी ना, उड़े ले जा, चूड़ियां आली के, चप्पलां आला के। ठीक सै माँ, ठीक सै, समझ गई मैं। साड़ी भी ली, सूट भी लिए। बस मन्ने तो मैं कह दी, काकी की पसंद बढ़िया है थोड़ी, अर ये बाजार में आते जाते रहे हैं, और कोई बात कोनी। और कहा ना, तो नू कह दिए ना काकी, कुलदीप गेली जाऊंगी। कह दूंगी। हाँ, ठीक सै। बता, इसके गेली जागी, मनवा ओड़े लगा दी, चलो पोसी मेरे गेली चलिए, मैं दुआ ल्याऊँ, मैं तो जमा भी ना जानती, कोई मतलब होया ये। माँ, ए माँ। के बात? बाहर लोट गई? सिर दुखा था बेटा। जा कड़े रही थी तू? बाजार में दवाई ल्याई थी। दवाई ल्याई थी? ब्याणी गई थी, हाँ। के बात? माँ। हाँ बेटा। देख, मेरा बाबू तो सै कोन्या घर में। हाँ, वो तो मन्ने बेरा है। ठीक। हाँ। तू रोज रोज भिवानी जावे है, अच्छा लागे? फिर दवाई लेने जाऊँ बेटा। तो रोज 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 कौन सी दवाई आवे है? कौन कहता रोज जावे है? 15-15, 20-20 दिन की दवाई भी इकट्ठी दे दे हैं डॉक्टर। हफ्ता में गई सूं बेटा, रोज कड़े गई सूं। क्यों गई? हम परसों भी जा रहे थे आप भिवानी। परसों ब्याणी कद गई सूं? परसों तो आड़े सत्संग में जा रही थी मैं। रहने दे माँ, मेरी दादी आगे तो आप न्यू कहते मैं भिवानी जा रही थी, मेरे आगे न्यू कहो सत्संग में जा रही थी। दादी ने कही थी उस दिन तो, ब्याणी चली जा बेटा, आँख दिखा आ अर सिर दिखा आ, तेरा सिर दुखे जा सारी बार। हाँ, अगर जैसी कोई तकलीफ है ना, मन्ने बता दिया कर, या कुलदीप ने बता दिया कर, म्हारे में तै कोई सा तेरी गैल चला जाएगा। अरे एकली जाना जरूरी है के? चाहे मेरी दादी ने ले जा, मेरी ताई ने ले जा, और नहीं तो मेरे ताऊ ने ले जा। तने कौन भड़कावे परवीन? अक तेरी माँ रोज बाजार में हांडे सै, दवाई लेने तो जाना पड़ेगा बेटा। माँ, मन्ने परसों अंकित भी कहा था, अक ताई उड़े जा रही थी भिवानी, छोले भटूरे भी खा के आए हो आप। अरे एक जना और बताओ था, गैल कौन था? तेरा मामा था, और कौन था? या बात तो मैं तेरी दादी ने कह के गई सूं। Our new कह थी कि मैं चालूं के, बोली ना माँ, मैं दिखा आऊंगी, बोला फिर मत, मेरा भाई आओ सै। देख माँ, मैं ऊपरा तली तो फार्म भरण लाग रहा हूँ, अगर भगवान ने टेक राखी ना तो सुथरी तो नौकरी लाग जाऊंगा, ठीक है? और फिर यो खाली पड़ा ना, इसमें बना लेंगे, दोनों एक में मिला लेंगे। हाँ भाई, तेरे पापा का फोन आया था, आवे है वो। फिर बढ़िया है, वो भी आ जाएंगे। और बना के ना यो मकान, दोनों एक में ही कर लेंगे, इकट्ठे रह लेंगे। एक में कोन करां भाई, आपे अपना न्यारा बनावां बेटा। देख, उनने तो अपना छोरा भी नौकरी लगा लिया और ब्याह भी लिया। उनने के लगा लिया? भाई ने मेहनत करी थी। हम भी करी थी मेहनत, सारे तेरे बाबू के पीसे आवें सैं, और वो पीसे दे के भर के नौकरी लग गया है वो। तन्ने कोनी बेरा, तू बालक सै। तो फिर माँ वो दूसरा थोड़ी है, मेरे ताऊ का तो छोरा है, काल नै मैं नौकरी लागूंगा तो मेरा भी सारा लगा देवें। मतलब तेरा दिमाग का फितूर लिकड़या नी सै बा। तो मेरा फितूर के बड़ेगा माँ, आज तक इसी कोए बात होई ए कोनी म्हारे घर में अक मेरे दिमाग में फितूर बड़े। पर तू, तेरे दिमाग में जो फितूर चाल रहा है ना, उसने मिटा ले। ये रोज रोज भिवानी ना जाया कर। अगर जाणा है तो मेरे ती कहवेगी आगे, ना भाई कुलदीप ने कहवेगी, उसने ले जा मोटरसाइकिल पर, गाड़ी में चली जा। जरूरी है के इतना हांडणा? ठीक सै, कह दूंगी, चाल पड़िए। अरे एक दिन मेरी गैल चाल पड़, तेरे सारे टेस्ट करवा ल्याऊंगा मैं। अगर कोई बीमारी होगी तो उन टेस्ट में आ जाएगी, और फिर रेगुलर दवाई चाल पड़ेंगी। भाई, सारे टेस्ट हो लिए मेरे, एक बार तो लेण जाणा पड़ेगा मन्ने। तो मन्ने बता दे माँ, कुण से मेडिकल में करवा के ये टेस्ट है, मैं ठा ल्याऊंगा मैं रिपोर्ट। अरे तू अपने फार्मा कन ध्यान दे ले, रिपोर्ट तो मैं आप ठा ल्याऊंगी। मतलब कि जाणा तन्ने ही है? तो डॉक्टर तो मन्ने जाणा है। मन्ने गली में सब टोकण लाग गए, ठीक? अब तीसरे दिन झोला ठावे भिवानी, तीसरे दिन झोला ठावे भिवानी, अच्छी बात कोनी। तेरे दिमाग ने ठीक कर ले। अगर एकली जाण की कोई जरूरत ना है, जावे तो दादी ने ले जाइए गैल। ठीक सै, तू जा, अपना काम कर ले। नहीं मिलनी चाहिए माँ। हाँ, ठीक सै, तू जा, अपना काम कर ले इबे। मैं तो काम मैं करूँ माँ, तू भी सोच रही यार, दोस्तां में बेइज्जती हो, जवान हो रहा हूँ मैं इबे। के के कहते होंगे बालक मन्ने। तू जा। अरे मेरे बाबू ने बेरा पट्टेगा फिर। बाबू आड़े आओगा मेरे धोरे, और किते कोन जा, बाबू का फोन आ लिया मेरे धोरे, ठीक सै। और बाबू आगे मैंने सारी बता दी, अक मैं बीमार चालू हूँ। दादी ने किमे खुआ दिया कर, जाडे आण आले हैं, बेचारी सूखदी जा कुआं, काज का काम हो जाए ना तो खर्चा 1-1.5 लाख रुपया। तो सामान तू ही लेके देगा भाई दादी खातर, हैं? बाजार में भाई, हलवा चूरमा कहूँ भाई, कोन बनाई देंदे। तो माँ ने धमकाई इस बात खातर तो मन्ने के कहे? माँ तो ये मीठी ठंडाओगी ना जी, देख पीपा घाल जाए, थोड़े दिन डट जा, बीस एक दिन और। तो एक पीपी घाल दी, पीपे ने तो रहने दे। बेरा नवली कना के भी खा लेंगे। नवली दादी कना कथे जब तो भाई मजा सा रहा था, कदे खीर कदे हलवा। ठीक सै, दादी का खाण ने घाल दोगे, इस बहाने मन्ने अर ताऊ ने और खाण ने मिल जा है। ताऊ ने तन्ने खाण ने मिल जाएगा ना, तो पेट भी देख ले तेरा ताऊ का, एक सा हो रहा जमा गोल। दोनों बराबर सो भाई। मका बोल्या कोनी इतनी। भाई, मेरा नाम लेके तो गूंद घल जाएगा। हैं? खाए जाएंगे। खाएंगे ये दोनों कचोले भर भर की ने। ए माँ, मैं कित जाऊंगी? इतना तो कोनी इतना मीठा खांदी। मीन खाए सा डर तो। देखो तो इस खातर छोरी देख दे, नौकरी भी लग गया, और तेरा बेटा भी आओ सै इस महीना में। बेबे, बात तो तेरी स्याणी सै। छोरी भी ले देखणी है, सब बालक घर में स्याणे होंगे तो, हैं? पर मैं तो न्यू कहूँ थी, एक बार तेरे भाई का नी कर दे न तू जिकर, उसने देख फुल्लू का रिश्ता करवा सो, छोरी के सुथरी छोरी है, और अच्छा बढ़िया लेण देण भी कर रख्या सै, और पढ़ी लिखी बराबर की ल्यावांगे। तू जिक्र करके देख लिए, हम भी करांगे। फोन तो मैं भी, तम भी मिला के दे दूँ, तम कर लियो बात। ठीक सै, न्यू है भाई, मैं तो न्यू कहूँ सूं, अच्छा इस घर की भाई वंश बेल बढ़े, घणे सारे माणस हो, माणसां ए की लीला सै, बिना आदमी बिना किसे घर गुल्ले सर, किसे रिया। ईब नौकरी लग गया हूँ। रहण दे, ईब 2-4 साल और। अरे चुप हो जा माँ, कोई प्रिया जिसा बालक मिल गया ना, जब बे करांगे। बेटा। क्यों इन्हें के देख लो फिर ताऊ जी। है माँ इनका एक छोरी, मेरा पसंद भी है वा। ठीक सै तो फिर डट जा, पसंद। क्या हो गया? एक तो इतने जने सारे इकट्ठे हो रहे घर के, तू भीतर के बम बनावा। चाय बनाऊँ थी सारा खातर। चाय तो पाछे प्या दिए, कदे कदे इकट्ठे हो, हाँ तो खड़ी हो जाए, बतला लिया यार। ये मोटा पेट नू का तेरा कोई भाण भूण सवा चाचा चूचा आली छोरी, इसका पसंद से करवा करू दे। राजी हो गया मेरा बेटा। बता। कोई बात ना, तो फिर थारी दुश्मनी थोड़ी है, बात कर लियो तुम। मेरा फर्क से बात करने का। तो कोना करे। मन तो करी थी। तेरे पीहर में तो तू ए जिक्रा करेगी बेटी। न्यू से तू एक बार छेड़ा छेड़ देगी ना, पाछे तो हम संभाल लेंगे। बस। बस। माँ, एक घर की ठीक कोन्या। राजी है वा। बस, ये मेरी बात करने की कड़े जरूरत पड़ गई। ये बात क्या देख ले, हैं, शर्मा। मन्ने तो ऐसा लागे से बेटा, यो तेरी बरात में गया से ना, जिब किते न किते अटसट करके आया से, आजकल नुए लंबर ले ले से। तो माँ के आट लागे है, नो बता देना, ठीक से मिली जुली रिश्तेदारी, उन हमारा बेरा, आप ही नून का बेरा। जितना मोटा पेट से, उतना मोटा दिमाग है ससुरा। ये बेटा, अच्छा, बराबर करे जाओ सो, हैं? तम तो खांदे कोनी ना, इस पर सारी बात टोंट लाए जाओ के मोटा पेट, ए काकी, मजाक करा है क्यों? तू क्यों मजाक करा रे भाई? अरे सुन गया। चूरमा तन्ने भी बराबर ही देऊं बना के। बराबर दे, मैं खूब बात करूं, सो खा के ऊपर टांग सो जानू। फिर वो तो शुरू तो ही बांट सकते। कोई ना, चल ले दे। चलिए बेटा। अरे ठीक से बेटा। अदरक ले थोड़ी। नमकीन भी ले आई बेटा। बराबर की। गुंजे भी मंगाई दूं माँ। नमकीन कर दाई। मैं भी जाके नमकीन लाई पैकेट। ठीक है, ठीक से। ए माँ, एक बात तो सै, बढ़िया देख ले, कुलदीप ने कहेगी, बोली सारी बार पेटला पेटला करी जा। ये तो भाई है, मजाक पेट ला तो कहूंगा, फिर 10 बार कह जा, मेरा असर थोड़ी है, मतलब चिढ़े जाओ फिर। भाई। पेट ला तो सही समझ के। तो बावळा सै के, क्यों खामखा डट करे? जाओ। मैं पतला कह दूंगा, पतला हो जाएगा के? के बावली बात करो। बेटा। दादी, सारी बात छोड़, रात के परांठे खाए बहुत घणे दिन हो गए, आलू वाले परांठे और चूरमा आज तेरे हाथ के होने चाहिए। ले बेबे। चूरमा की तो होगा, आलू के परांठे और दही। चूरमा भी, ना, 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 चूरमा भी ना बाद में बनाइए। ये न्यू तो कोनी कही नहीं ना कि दाल चूरमा खाऊंगा बावली, हाँ। बाबा हनुमान की ढाल तो वो भी खाया करता। हाँ, शुक्र मना माँ, तन्ने के बेरा। ले बेबे। बतेरा खुआ मेरे ते। ये बोले, मेरे बेटे ने चूरमा खुआऊंगी और मैं भी दो गरोली खा लूंगी, बनांदी बनांदी नरम नरम बनाऊंगी। ए माँ, एक दिन चूरमा बना दे, जी न्यू बोल्या, दादी ने हाथ धोए सैं साबण तै। जोड़ जोड़ नहीं हो गया। दादी ने बेरा है मेरा, ये तो, मैं। ये तो इनकी आदत सै, हैं, तमने तो न्यू भी ना बेरा, ये क्यूकर पड़ गए। हाँ। दोनुआं ने नूना नूना गेरी राख दी, जाम तो दिए थे तमने, संगवान का तो ना बेरा था। एक दिन मेरे धोरै सुत्या ही हो और मन्नै आगी नींद, मैं परै नै मुँह कर लिया, दड़ पड़्या गुदड़ा। हाँ। कई देर चिलचिलाया। हाँ, तो जिब्बे तो थारे तेरा भरोसा तो मैं ले लियो, मैं तो शहीद कर द्यां कदे का। शहीद है, ये तो पिंडा पर तबीली दे दे। भाई, वा बात स्याणी कही किसे ने, मतलब, मूळ तै प्यारा ब्याज हो सै। हाँ। तो दादा दादी नै तो पोता पोती भाई इसे होंगे। मूळ तै प्यारा ब्याज हो है, जिस तरह मोटर नै प्यारा नाज हो है। नाज। ये तुम्हें मार के लग गया। मान सुन की फिर भागी आओ। हाँ। फिर मना का हुआ। उसने भी इसकी मजाक करने की आदत है, देख ले। एक आधा बालक की खुराक अच्छी हो जैसे, अरे एक आधा की हो, यो पाई लेट चल लिया था, यो धरया ही रहा करता, फूल गया पेट। कोई बात नहीं। ए माँ, इसका कान में थाली दाऊं कोनी बजाई तने। ये इसकी तो आडी बात है, आडी बात है इसकी। हेलो। हाँ, ठीक सूं इब तो मैं। घर नै ठीक सैं सारे? अच्छा, और? हाँ, दवाई तो ले आई थी मैं। सिमा लिया वो सूट तो। ठीक सै। के करो थे? अच्छा, कोई बात ना फिर। लागै तो बोड़िया बरगी है, सूट भी इसा पहरी है। फिर बोड़िया तो सवेरे अस्पताल का नाम ले गई थी। अरे बदली दो, के बेरा कोई और हो, हैं? बोड़िया है तो। ठीक है, कोई बात नहीं। हाँ, हाँ, कर लूँगी फोन। सारी बार मन्नै कही जाया कर, खुद ना करिए। हाँ, कोई तो अपना आप भी करना चाहिए। हाँ, फुर्सत कोन लागे। फिर जमींदार का काम हो तो के फुर्सत कोन लागे बात करन की? ठीक सै। हाँ, ठीक सै, तो कर लूँगी। यो घड़ा कोनी भरया धो के ना। ना। हाँ बेटा। के करे तू? अरे, पाणी आ रहा सै, भर लियो सै ना धो के ना। तम तो सारे फ्रिज का पाणी पी लियो सो, मन्ने तो सीधा सा वो। ठीक सै, भर लिए माँ। मैं न्यू कहूँ बोड़िया कित जा रही है? अरे बेटा, तन्ने बेरा ए सै, बीमार सी रह सै वा, और उसका इलाज चल रहा सै भ्याणी अस्पताल में, तो वा तो दूसरे तीसरे दिन उड़ै तै दवाई ल्याण जाया ही करे करे। माँ, वो दवाई लेण कोन जांदी। वा बेरा ना के काम जा सै। किसी बात करण लाग रहा सै, तेरे एक मारूंगी। तो मेरे दो मार ले, लेकिन जो बात है ना, वो सुन दे पहले कान खोल के। वो पार्क में बैठी थी और किसी के लिए फोन पर बात करे थी। पार्क में बैठी थी? हाँ। अरे। मैं बढ़िया गया था ना पीसे लेने मंडी में तै, तो उड़ै का आऊँ था, मैंने देखा, मैं सोचा, "ये तो बढ़िया दिखा मैंने।" फिर मेरे को नहीं बहम रह गया, मैं और कोई हो रही होगी इसी ड्रेस में। मैंने आँखी देखी है वा बात करती। बेटा, कई बार आँखी देखी भी। माँ, आज तक मैंने कोई झूठ बोल ली तेरे तई? बता दे। ये ओड जोड़ हो लिया मैं, 58 साल का हो गया, तो बालक कोनी। बेटा, कोई ना, आज आ जान दे उसने, मैं बात करके देखूंगी। अर मन्ने इतना तो भरोसा सै, मेरा बेटा झूठ कोनी बोले। तू हाँ, बस। एक बात और सै, किसे आगे घर में जिक्र ना करिए। पहले तो उस तै बूझेगी, बेबे कित गई थी, क्यों घर ना आपां नै कोई बखेड़ा नहीं करना। इब ताई तेरी रसोई इकट्ठी चाले थी ना, आगे भी न्यू ही चालनी चाहिए। पर बेटा, ठीक सै, जा, पी ले चा पाणी। ठीक है। कह तो ठीक सै राजवीर, मन्नै भी इसा ए लागै सै, इसी के बीमारी होगी जो दूसरे दिन ब्याहणी, दूसरे दिन ब्याहणी है। आज करूंगी उसतै बात, कित रह सै अर वा कित ना रह सै। छुट्टी है ना आज तो? अक आज भी कोई काम याद आ गया? छुट्टी है आज तो। तो फिर? तो फिर के बता, बना ले किमे बढ़िया चीज, पकौड़े पकौड़े, चा चू। बाहर भी सब किमे मिले है, चलो आज तो घुमा ल्याऊं, खुआ प्या ल्याऊं बाहर। बाहर खुआ ल्याओ, घुमा ल्याओ, तन्नै बेरा बाहर आड़ां का कितना है? रिफाइंड उसे में गरम करे जा, उसे में उबाले जा, उसे में खुआए जा। 10 बार उबाल रख्या, रिफाइंड जहर हो जाए एक बार तै ज्यादा। बाहर खुआ ल्याओ, आड़ां का गोबर खा के ना घर में घी दूध रहा, किम्मे बना ले सुसरा आदमी। लेकिन असल में देखा देखी होगी ना बस, वही सीख लिया। अरे भूंडा मुंह ना कर लिए कदे रूस के अंदर फिर। मन्नै कोनी आंदे ये चोचले, पर मैं एक बात पूछूं हूँ, घूमणा फिरणा बाहर मन्नै चाहिए, शॉपिंग मन्नै करनी चाहिए, क्यों नई नई हूँ, बालक ए हूँ। थारी चाची बुढ़ापे में इतनी डिसळ रही है, रोज तो वा मार्केट में जा, रोज शॉपिंग करे और रोज बाहर खाणा पीणा, क्यों मन्नै क्यों ना जाण देते फिर? हम भेजां चाची नै, अक जा बाहर घूम आ। चाचा कमावै अगला, रुपये भेजै, अगली घूम आ। तो के बात, घर के रूल रेगुलेशन तो सब पे लागू होया करें, तो चाची पे भी होने चाहिए। अरे तो उम्र हो रही है, कौन कहे उसने? हाँ तो भाई, तो मैं कहूँ, इब इतनी उम्र हो रही है, कौन हांडै इस उम्र में? तो के करूँ, ये तो मेरा सिर फोड़न आई है, की है? सिर फोड़न कोनी आई, मन्नै भी लेके चलो बाहर, मैं भी शॉपिंग करके आऊंगी, घूम के आऊंगी। के ले आवेगी, बता तो। जो मेरा जी करेगा। तन्नै ना लेणा, के बता जी के करेगा? हाँ तो कोई बात ना, मार्केट में जरूरत की चीज लिया कर आदमी नू, बहाना जाके 10 ही दिखेंगी, या भी दुआ दो, या भी दुआ दो। न्यू तो या साड़ी 10 साल ना पाटै, तो 10 साल कोई दूसरी धोती ना लेवा। ओ, तो के बात, एक ए धोती की तरफ है, 50 धोती पड़ी होंगी बेड में, वहाँ पर ले ले एक दो ना तो, और ना ले देगी मानदी जांदी, ये धोत नहीं लेना जाएगी। मैं चाहे किम्मे लेके आऊं अर किम्मे ना, मन्नै कह दी ना, मन्नै बाहर जाणा है तो जाणा है। घर के बाहर जाए बोला। दिमाग खराब ना करो, थम खड़े हो ल्यो। जा तैयार हो ले तो। तैयार ही हूँ, चलो। चल तो। उठो। पर किमे खुआ तो दे। बाहर खावांगे, चलो। मन्नै तो भावै कोनी बाहर खड़ा। उठो। चल। ठीक है, अच्छा। के बात है? बेशरम, तेरै थोड़ी बहुत शर्म सै? तै कित थी? कित थी? हॉस्पिटल में जा रही थी और कित थी? तेरे बाप ने पार्क में हॉस्पिटल बना दिया के? पार्क में? कौन कह पार्क में था? तेरे सारे करतूतां का बेरा पाट रह्या सै मन्नै। मैं हॉस्पिटल में थी। तीसरे दिन हॉस्पिटल में, उड़ै तेरी माँ नाच्या करै, हैं? के काम सै तेरा उड़ै? एक बात सुन ले माँ, फालतू बोलण की जरूरत कोनी सै ना। बहुत दिन हो गए मन्नै सारे बात सुणदे सुणदे। तेरी सारी हरकतां पै पर्दा गेर दी ना, बहुत घणे दिन हो गए। अर इब यो सै ना पर्दा, ठाण आली हो रही सूं। तो माँ कसूर के सै मेरा, दवाई ल्याऊं कि नहीं ल्याऊं? एक बात बता, घर में दो दो छोरे, अर मैं रही, अर तेरी दुराणी रही, अर तेरी जिठाणी रही, अपणे घर में और भी परिवार के सैं, घणा ए कुणबा कढ़ा सै, किसे ले जा करे। फिर भेज दिया करो गेल, कौन नाटै है? क्यों कहा करता हम जा लिया दवाई? एक तो सै ना नीची आवाज में बात कर ले ना, कौन इसी मारूंगी, बना दूंगी गुलगुले बरगे होठ। सच्ची बता, थी कड़ै? बता ला री, दवाई ले आई सूं। भीतर नै मर जा, मर जा, गली में मत रह, दंगा ले, ना जी काट दूंगी तेरा। होश में रहा करो। ते जवानी का झोंक में हो रही हो। हरामजादी घणी उड़ण लागी। ईब जचगी मेरै 100% या हरामजादी किते न किते धक्के खांदी हांडै सै। और आज के बाद घर तै जाणा बिल्कुल बंद। मैं करूंगी तेरी सैर सपाटे। देखिए, इसे सुणै सै के जी? सुणै कोनी के? के हो रहा है? मैं तो पेशाब करण गई थी, कमरे में तै है ना, फुर फुर की आवाज आण लाग रही सै। अरे किसके कमरे में तै आवै सै, ऐसी बात करै, मेरी नींद और खराब कर दी, मुश्किल तै तो आँख लागी थी। मेरी बात कोनी समझै, उसके कमरे में तै आण लाग रही सै, थारा भाई तो नहीं आ गया? भाई आया करै तो फोन करया करै पहले, तन्नै बेरा कोनी? फिर वा किसके गेली बतलाण लाग रही सै तो? वा भी फोन पर लाग रही होगी भाई के लिए। पड़न दे ना भाड़ में, सोण दे, मन्नै नींद आवै। बोले, पड़न दे भाड़ में। तो के करेगी फिर? सुन तो ले एक बार, खड़े तो ल्यो थाम। हाँ। मेरी तो नींद उड़ गई, थामनै नींद आवै सै। वा सारी रात फोन पर लागी रह, तन्नै बेरा कोनी उसका? बेरा तो मन्नै सै। ते चल, देख कौन सै। ऐसी बात करै, भाई आवै तो मेरे तो फोन करै पहले। चल। बावली बात करेगी हमेशा। नींद और खराब कर दी सारी। आज नींद खराब कर दी। कौन सै रै? गया डोल पर कूद गया। कुलदीप है। कौन था यो? कुलदीप है। बुढ़िया, कौन है यो? कोई कोनी था जी। कोई कोनी था? मन्नै कोनी बेरा कौन था, कड़ै था। बेटा। तो आदमी खटोली पे कूद गया, आराम से निकल के गया कमरा में से। भाई, यो दरवाजा मैंने बंद करा था, मेरे ध्यान से जाऊं सर। और ये तो भाज के गया है। ये पटमेली पड़ गई, आदमी अपना घर में। हाँ, कुर्ते पजामे पहन रहा था। अरे, मैंने ये आख्यां के आगे है, हाथ छुड़ा के भाज गया, हाथ पकड़ू था मैं, बूझ ले भाई। चाची, के कह बाबू? कोई कोनी था बेटा, मन्ने खुद नै कोनी बेरा, मैं तो सोऊं थी। हे भगवान। आज तो पहले कोनी कही बाबू नै या बात, किसी बात पे चाची तू? तो बेटा, मन्ने खुद नै बेरा है कोनी कौन आया है, कौन नहीं, मैं तो सोऊं थी। एक बात बता, सारे अपने अपने गेट बंद करके सोवैं सैं, तो ये खुले कवाड़ क्यां खातर छोड़ राखे थे? मगर यार की बात है कदी। माँ, गर्मी हो रही थी। माँ, यो भी खुला पड़ा था। फिर गर्मी हो रही थी तो माँ एसी चला लेते, गेट खोलने की क्या जरूरत लाग रही थी? बेटा, एसी सुहावै कोनी, भड़क हो जा सै एसी में। हाँ। भाई, या झूठ बोलै है। एक दिन पार्क में बैठी थी और मन्ने तेरी दादी तै बताई थी। हाँ, ठीक है राजवीर। और उस दिन तो मैंने इसका आणा जाणा घर तै बाहर बिल्कुल बंद कर दिया था, तो इसने ये घर में गुल खिलाने शुरू कर दिए। बेशरम, डूब के मर जा तू, तेरा बराबर का बेटा हो रहा है। माँ, इसी कोई बात कोनी ना, खामखा के तम तो बहम कर रहे हो। इसी बात होंदी तो मैं आड़े घर नै क्यों बुलाऊं, किसे नै बाहर जाके मिल लेंदी। मन्ने के बेरा कोनी सारा परिवार रह आड़े। सारा कुणबा झूठा सै अर तू साची सै, तो चाहवै के सै? माँ, किम्मे कोनी चाहूँ रे मैं, ना किम्मे गलत करया मैंने, थारे तो बहम हो रहा है। माँ, सारा परिवार झूठा है, एक तम साचे हो। एक काम कर लूँ, मैं एक में खा पी के मर जाऊँ, फिर रह लियो सुथरी ढाल, कित्ते जाइयो और कित्ते आइयो। परवीन, बैठ जा एक बार। बाबू, आदमी ढाल तो बतेरी बार कह ली, इब न्यारे हो जाओ, अपना सिम बताइए। सही कहा है बेटा। माँ, मन्ने माफ कर दे, गलती होगी मेरे तै। मन्ने नू बता, वो छोरा किसे भरोसा तो छोड़ के जा रहा सै तन्ने, हैं? ये कम तै कम तू घर की नींव सै, नू कोन्या अक तू जमा छोटी सी मुन्नी सै, हैं? इतनी समझ आया करदी। देख, चाहे लुगाई अच्छी भली हो, अर रोज गाम गमीणे हांडेगी तो उसने कौन सी नजर तै लोग देखेंगे, या बता। माँ, मैं किसे के बहकाए में आगी थी, कर दे माफ मन्ने। भाई, जेठ जी, माफ कर दो मन्ने। देख, घर की बात तो घर में सै, किसे नै कोनी बेरा भाई, बात जिक्र करण की जरूरत कोनी। अर घर तै बाहर जागी ना, तो कोई सा बालक नै गेली लेके जागी, तेरे गाभरू बालक सै, अर तेरे माँ रही गैल चालण नै, हैं? अर बहू रही अपने, जै किमे ल्याणा देणा भी सै ना, तो कट्ठे जाओ, कट्ठे आओ। अर भाई, रोज रोज शहरां में हांडणा अच्छी बात नहीं होंदी, चाहे किसी उम्र का भी आदमी हो। माँ, किसी बात करे है, ये चीज के छुप्या करेंगे? बाबू। ना, कोनी करूँ गलती जी। अर चाची काल नै उल्टी सोच जा परवीन, फिर क्या लागेगी? कोनी बेटा, कोनी करण लाग रही गलती, माफ कर दे, होगी जी मेरी तो। शेर बरगा बेटा नै खोलेगी? रो ना, आगे तै अपना सोच समझ के, ठीक सै, और अपना घर नै रहा करो। समझा दे, ये भी कितना बेटा है। हाँ, चुपचाप खड़ी है। छोड़ो। बस जी, कोई बात नहीं, गलती होगी वो। सो ले, के नींद आवै सै। जा, थोड़ी थोड़ी चाय बना ल्यो, चाय पी लेंगे। मैं बनाऊँ। जा बेटी, तू सो जा। बालक तै तो गलती हो जाए, कोई बात नहीं, 60 साल होने दो रे। बैठक में चला जा। ठीक, छोड़े सो मैं तो।